नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी, वंदन करतानी। आजू भोजपुरी पुस्तक समीक्षा सत्र में हमारा भी जौन पुस्तक बा गजल का सुनहाई, एगो गजल संग्रह, दर्द के सुनहाई एगो गजल संग्रह, गजल गो कृष्णदेव घायल जी, प्रकाशन वर्ष 2023, प्रकाशन संस्थान सर्वभाषा प्रकाशन, नई दिल्ली। एक गजल संग्रह के बारे में अगर हमरा के एक वाक्य में कुछ कहे के होखे तो हम ई कहल चाहे कि दर्द के सुनहाई भोजपुरी काव्य संवेदना के एगो मार्मिक दस्तावेज है। साहित्य के जिए या महसूसे वाले लोगन के ई मालूम बा कि गजल अरबी साहित्य के प्रसिद्ध काव्य विधा है, जवन बाद में फारसी, उर्दू, नेपाली आ हिंदी साहित्य के संगे भोजपुरी साहित्यों में खूब लोकप्रिय भइल। अरबी भाषा के ए शब्द के माने औरतन से औरतन का बारे में बात कई, बाकिर समय का संगे एकरे फलक में जबर पसराव भइल। दुष्यंत कुमार गजल के विषय वस्तु में सामाजिक राजनैतिक जिंदगी के सांच के चासनी में चभोर के जवन पसराव देहले, उहे एडम गोंडवी ओकरा के बेवा के माथे के सिकन तक ले गईले। कहे के माने मतलब ई बा कि आज कौनो ऐसा क्षेत्र नहीं खे जहां गजल विधा के प्रवेश न भइल होखे, भा जवन गजल विधा से बाचल होखे। आज के ये सत्र में कृष्णदेव घायल जी के गजल संग्रह दर्द के सुनहाई पर बात कर रहल बानी। ई संग्रह अपना भीतरी 72 गो मोती सहिहार के भोजपुरी साहित्य जगत के सोझा ठाड़ बाटे। कृष्णदेव घायल जी का गजल संग्रह दर्द के सुनहाई मानवीय पीड़ा, सामाजिक विडंबना आ टूटत मानवीय संबंधन के गहिर अभिव्यक्ति है। यह कृति में गजल को अपने व्यक्तिगत अनुभूति के समाज के व्यापक यथार्थ से जोड़त बने। संग्रह के गजलन में प्रेम, विश्वासघात, सामाजिक असमानता, राजनीतिक गिरावट, गांव के स्मृति आ मनई के अंतर्द्वंद के सशक्त चित्रण भइल बाटे। घायल जी के भाषा सहज, लोकधर्मी, असंवेदनशील बा। उ कठिन भावना के बहुत सरल भोजपुरी शब्दन में अभिव्यक्त कैले बाड़े। संग्रह के समहुत से देखी, नित सुधा के भरम में विष पी रहल बा आदमी, दर्द में बेबस घुटन में जी रहल बा आदमी। यह शेर में आधुनिक मनुष्य के विवशता आ छलपूर्ण समाज के चित्र साफ झलकता। कवि बार बार यह बात पर जोर देत बाड़े कि आदमी आज बाहरी चमक में भीतर से टूटत जा रहल बा। एक गजल संग्रह के एक बड़ विशेषता सामाजिक चेतना बा। गजल गो राजनीतिक भ्रष्टाचार, जाति विभाजन और नैतिक पतन पर तीखर प्रहार करत देखात बाड़े। देखी अत्याचार, अनाचार, मन भइल घायल, ईमान सरेआम बाप बिकात, सुनिए साहेब। आजू के राजनीतिक आ प्रशासनिक व्यवस्था पर चोट करत गजल गो जनजीवन के पीड़ा आ व्यवस्था से होत मोह भंग के बहुते साफ गोई का संगे उकेरले बाड़े। गजल गो कृष्णदेव घायल जी बस शिकायतें करत नइखे देखात, बलुक समाज के चेतावे के कामों कर रहल बाड़े। गजल गो घायल जी के एक कृति में गांव के माटी आ प्रकृति के मोहक चित्रण के बखूबी उपस्थिति बैठात बा। गौवा के छोड़ जब से ऐनी सहरिया, रही रही हियरा में उठे ले लहरिया। यह गजल में गवई जिंदगी के आत्मीयता, हरियर खेत, सरसों के फूल, बांसुरी के तान आ माटी के सोन सुगंध बहुते प्रभावशाली ढंग से उभरल बा। ई गजल घायल जी के ग्राम्य संवेदना आ माटी से जुड़ाव के करीने से सोझा रखले बा। राजनीति के दो मुहे पना पर ठसक का संगे घायल जी के यह गजल से उनका तेवर उभर के सोझा आ रहल बा।
वो गजल के कुछ शेर देखे आ विचारे जोग बा। बियाह कह के मेहरी छोड़ देहल कवन करम ह, उसे नारी के कुछ भला होई राउर भरम ह। भादों में भूमि पूजन आ पितर पक्ष में शिलान्यास, नई खोज भइल रहे प्रभु पुराण नया धर्म ह। सुंदरीकरण के आड़े उजर गईल बसेरा गरीब के, सुंदरीकरण के आड़े उजर गईल बसेरा गरीब के, रोजी रोजगार छिन के कहात मोहतरम ह। घायल जी के गजलन में लोक भाषा के मिठास आ भावनात्मक गहराई एक संगे भेटा रहल बा। वो कठिन सामाजिक सवालनों के सहज भोजपुरी लय में रखले बाड़े। संग्रह के गजलन में लय आ भाव के संतुलन सराहनीय बा। कहीं कहीं व्यंग बहुत धारदार हो गईल बा, जे पाठक के सोचला पर मजबूर कर रहल बाटे। ये संग्रह के शीर्षक दर्द के सोन्हाई अपने आप में प्रतीकात्मक बा। गजल गो बतावत बाड़े कि पीड़ा खाली दुखे ना देला, बलुक मनई के भीतरी के संवेदना के झकझोरे का समर्थो रखेला। ये संग्रह के गजलन में जिंदगी के कठोर सच्चाई के बीच मानवीयता आ प्रेम के बचावे की कोशिश खूब भइल बा। बेगर शख्स बहा के हम कह सकत बानी कि दर्द के सोन्हाई भोजपुरी साहित्य में जनवादी चेतना, समाज के पीर आ माटी से नेह के एगो मजबूत दस्तावेज है। एकरे बादो ई गजल संग्रह कतना जबर बा, एकर निर्णय करे के अधिकार पढ़निहार लोगन के होला, त ई काम हम ओहनी लोगिन पर छोड़ रहल बानी। हमरा विश्वास बा कि ये गजल संग्रह दर्द के सोन्हाई के भोजपुरी साहित्य जगत के नेह जरूर भेटाई। यही मंगल कामना का संगे गजल गो कृष्णदेव घायल जी के अनघा बधाई आ शुभकामना। एक बेर फिर से बतावत चली हम कि आज जौने पुस्तक पर हमन चर्चा कैनी हसन, पुस्तक है दर्द के सोन्हाई, विधा गजल संग्रह, रचनाकार गजल गो कृष्णदेव घायल। मूल्य एकर बाटे 180 रुपया। प्रकाशन वर्ष 2023। प्रकाशन संस्थान सर्वभाषा प्रकाशन नई दिल्ली। एकरे बतौले का मतलब ई बाटे कि रौरा अगर ये गजल संग्रह के मंगा के पढ़ल चाहतानी तो रौरा सर्वभाषा प्रकाशन से मंगा सकेनी। हमरे आजू के बतकही के माने मतलब इहो बा कि रौरा के एक किताब के मंगा के जरूर पढ़े के चाही। एकरे संग ही हम रौरा सभे से एक बेर फिर से निहोरा कर रहल बानी कि रौरा सभे वीडियो के सुनत रही, चैनल के देखत रही, पुस्तकन के चर्चा पर चर्चा से वाकिफ होत रही, जानत रही कि भोजपुरी साहित्य जगत में गमे गमे कतना काम हो रहल बा आ ओसे राउर कतना परिचय बा। एकरा संग